एह् जै देआ महाराज, माड़े यूट्यूब चैनल माड़ा चौंका च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। ते अज्ज माड़े चौंके च मक्कें दे ढोडे ते कन्नै रेड़ू बना दा ऐ। ढोडा बनाने आस्तै 2 कप्प पानी पतीले च पाइयै पैह्लें दा गै में गैसा पर रक्खे दा हा गर्म। पानी साढ़ा उबली गेदा ऐ ते एह्दे च 2 कप्प मक्कें दा आटा पाइयै ते गैस असें बंद करी ओड़ना। ते हून असें इसी चिमचे कन्नै ना रलाई लैना शैल करियै। हत्था कन्नै निं इसी रलाना ऐ, एह् बड़ा तत्ता ऐ पानी ते हत्थ सड़ी जंदा। जिन्ना असें आटा पाना, एह्दे च असें इन्ना गै गर्म पानी पाना। ते एह् होई जंदा पूरा, बद्ध घट्ट होऐ ते फिर बाद च बी पेई जंदा। हून इसी रलाइयै ते ढक्कन एह्दा बंद करियै इसी दम बंद करी ओड़ना। ते हून अस चलने आं कड़ू आह्ले पास्सै। एह् में लेई लेआ अद्धा किलो खट्टा देहीं ते एह्दे च 2 चिमचे मक्कें दा आटा, 1 चिमचा लून ते 1 चिमचा गै बसार पाइयै ते इसी रलाइयै असें इक पास्सै पर छोड़ी ओड़ना। त्रै तुरियां थोमा दियां, एह् बरीक बरीक कट्टियै ते रक्खी लैनियां। ते एह् थोमा दियां भुक्कां न पतली पतलियां, एह् बी असें बरीक बरीक कट्टियै रक्खी लैनियां। थोमा दियां भुक्कां पतलियां होंदियां ते एह् न गंढे दियां भुक्कां, एह् थोह्ड़ियां मुट्टियां मुट्टियां होंदियां न, गोल गोल। एह् बी चीरियै रक्खी लैनियां असें। ते 1 चिमचा ब्यून, एह् असें दरड़ियै रक्खी लैना चकले बेलने उप्पर। एह् सरेआं दा तेल साढ़ा गर्म होई गेदा। एह् सारें कोला पैह्लें असें ब्यून सुट्टेआ बिच, एह् थोम, भुक्कां थोमै दियां, सैल्लियां मर्चां, लाल मर्चां, कढ़ी पत्ता, ते गंढे दियां भुक्कां बी, एह् सब किश पाई ओड़ना असें बिच। हून असें इ'नें सारें गी ना मिट्ठे मिट्ठे सेका पर भुन्नना ऐ। भुक्कें दा रंग बदलोन लगी पेआ, जेह्ड़ा बिच थोम पाए दा ओह्दा बी रंग बदलोई गेदा। हून असें एह्दे च 1 चिमचा लाल मर्चां पाइयै ते ल्हाइयै इसी ते एह्दे च असें देहीं पाई ओड़ना। ते कन्नै कन्नै इसी रेड़ा मारदे रौह्ना, रेड़ा निं एह्दा छोड़ना ऐ। इसी लगातार रेड़ा मारना, नेईं ते कढ़ी जेह्ड़ी ऐ एह् बितड़ी जंदी ऐ। जिसले तकर इसी बुआल निं ना आया, गड़क निं ना पेई, उसले तकर इसी असें रेड़े गै रौह्ना मारदे, लगातार रेड़े मारने न। ते एह् हून इसी गड़क पेई गेई ऐ, हून असें इसी छोड़ी ओड़ना। कि भई हून एह्दा बितड़ने दा कोई चांस निं ऐ। ते जिन्नी असेंगी लोड़ ऐ, इन्ना हून पानी असें एह्दे च पाई लैना। कि भई रेड़ू ते पतला पतला गै होंदा ना, एह्दे च ढोडे ते भोरियै खाने होंदे न। थोम आह्ली कढ़ी बी आखदे इसी केईं। हून इक पास्सै साढ़ा रेड़ू गड़कदा रौह्ग ते दूए पास्सै दिक्खने आं हून ढोडे दा जरा केह् स्हाब कताब ऐ। एह् आटा ते अजें बी बड़ा तत्ता ऐ। एह् ते हत्थ सड़ा दा ऐ, इसी खु'ल्ले मूंह् आह्ले भांडे च पाई लैन्ने आं, तां कि थोह्ड़ा ठंडा होई जा। हून हत्था गी पानी लाइयै ते इसी गुन्नी लैना शैल करियै। हत्था गी पानी लांदे जाना, इसी मलदे जाना। एह् आटा हून साढ़ा लगभग होई गेआ। एह् असें मोमी लफाफा धोई धाइयै ते कट्टियै एह्दे उप्पर तेल लाइयै ते चकले पर रक्खे दा। हून असें पेड़े लैंदे जाना ते एह् पेड़ा गोल करियै, एह्दी चकली करियै ते एह् चकले पर इसी हत्थें कन्नै गै असें दबाई दबाइयै ते इसी चौड़ा करी लैना शैल करियै। हत्थें कन्नै गै करना। हत्थें कन्नै करने कन्नै केह् होंदा भई, एह् इ'यां उंगलियें दे नशान जेह् आई जंदे ना, ते इ'यां सेही होंदा भई हत्थें पर गै, उंगलियें पर गै ढोडा असें चंडियै बनाए दा ऐ। ते कनारे परा जित्थूं थोह्ड़ा डींगा होई गेआ जां खिड़ी गेआ, उत्थूं उंगलियें कन्नै गै इसी गोल करी लैना। एह् साढ़ा ढोडा। इसी मोमी लफाफे कन्नै गै चुक्कियै हत्था परतियै ते एह् असें पाई ओड़ेआ इसी तवे उप्पर। इन्ने चिरें च अस दूए ढोडे दी त्यारी करने आं। एह् पेड़ा लेइयै इसी हत्थें गै करियै गोल ते कन्नै कन्नै हत्थें गी पानी लांदे जाना होंदा, नेईं तां आटा हत्थें गी चमकदा जंदा। ते एह् पानी लाइयै हून असें एह्दी चकली करी लैनी। ते इसी बी असें इ'यां गै उंगलियें कन्नै गै चौड़ा करी लैना। जे मोमी लफाफा रक्खे दा होऐ ना, ते हत्थें कन्नै गै इ'यां दबाई दबाई इसी चौड़ा करी लैओ ना, ते जिन्ना मर्जी पतला करी लैओ, जिन्ना मर्जी बड्डा ढोडा बनाई लैओ, ते फर्स्ट क्लास बनी जंदा, कोई टैंशन निं आंदी एह्दे च। इ'यां हत्थें पर एड्डा बड्डा ढोडा बनाना होऐ ते जिसी नेईं ना जाच होऐ, जेह्ड़े बिगनर होंदे न साढ़े आंगर, ते उं'दा ढोडा फिर टुट्टी जंदा हत्था पर गै, तवे तगर पुजदा गै निं ऐ। इद्धर एह् जेह्ड़ा पैह्ला ढोडा असें पाए दा हा ना तवे उप्पर, एह्दा रंग बी, एह् दिक्खो, एह् रंग एह्दा, एह् बदलोई गेदा। एह् दिक्खो, हून अस इसी पुट्ठा करी सकने आं। एह् दिक्खो, कनेह् शैल एह्दे उंगलियें दे नशान आए दे न, जि'यां आखो हत्थें बनाए दा होंदा ढोडा चंडियै। एह् ढोडा हून असें दोबारा परती ओड़ना। बस हून एह् ढोडा साढ़ा होई गेदा सेकने आह्ला। ते एह् जेह्ड़ा दूआ ढोडा असें रक्खे दा त्यार करियै, इसी असें तवे पर पाई ओड़ना। ते एह् पैह्ला ढोडा हून असें सेकी लैना। जेह्ड़ा चक्कियें ते घराटें पर आटा मिलदा ना ढोडे दा, मक्कें दा आटा, ओह्दे ढोडे बड़े शैल बनदे। ओह् ठंडे पानी कन्नै बी गुन्नो ना आटा, ते तां बी ओह्दे ढोडे शैल बनी जंदे। ओह्दे च दृढ़ बड़ा होंदा आटे च, बड़ा शैल दृढ़ होंदा ऐ। ते एह् जेह्ड़े हट्टियां परा अस लोक बजारा आटा लैन्ने न, एह्दे च दृढ़ निं होंदा, तां करियै इसी उब्बलदे पानियै च गै उसी आटे गी रक्खने पौंदा दम देइयै, फिर एह्दे च जाइयै थोह्ड़ी जेही पकड़ औंदी आटे च, ते नेईं तां ढोडे हत्था पर गै भुरदे जंदे, तवे तगर पुजदे गै निं हैन। एह् साढ़ा ढोडा बी सकोई गेआ। एह् बनी गेआ साढ़ा ढोडा, पैह्ला ढोडा साढ़ा बनी गेआ। बस इ'यां करदे करदे बाकी ढोडे बी बनी जाने। इद्धर साढ़ा रेड़ू त्यार होई गेदा। एह्दे च असें पाई ओड़ेआ इक चिमचा गर्म मसाला ते सैल्ला ब्यून बी एह्दे च असें पाई ओड़ेआ। ते एह् साढ़ा रेड़ू बिल्कुल त्यार ऐ हून। हून एह्दे च ढोडे भोरी भोरियै ते खाई सकदे ओ। ढोडे बी गरम गरम बना दे न। तुसें पता, पैह्लें पैह्लें जदूं गुड्डियें दी ब्हार आंदी ही ते जागत गुड्डियां बधांदे हे ते ओह् घर गै आपे गै गुड्डियां बनांदे हे। परानियें कापियें दे बरके जां अखबारां लेइयै उं'दे कागज़ै दियां गुड्डियां बनांदे हे। ते लेवी कन्नै बनांदे हे गुड्डियां। ते लेवी ओह् कि'यां बनांदे हे? गर्म पानियै च आटा घोलियै उसी गड़काइयै ते लेवी बनांदे हे, ओह्दे कन्नै बनांदे हे गुड्डियां। एह् जेह्ड़ा एह् अस आटा गुन्ना ना गर्म पानी च, ते एह् बी उ'ऐ जेह्ड़ा कंसैप्ट ऐ। ते साढ़े आटे च बी लेवी आंगर बाइंडिंग आई जंदी, इक पकड़ आई जंदी, जेह्दे कन्नै फिर साढ़ा ढोडा टुटदा निं ऐ। ते मोमी लफाफे पर ते असें बड़े ढोडे बनाई ले, ते हून अस ना चकले बेलने पर बी फुलके आंगर बेलियै ढोडे बनाई लैन्ने आं। जेह्ड़ा आटा बचेआ होऐ ते। बस फुलके आंगर गै पेड़ा लेइयै ते एह्दी चकली करियै ते बनांदे जाना। एह् साढ़ा कच्चा ऐ ढोडा तवे आह्ला। दो कौलियां आटा लेआ हा असें ते साढ़े छे ढोडे बनी जाने न। 2 कप्प आटा लेआ हा ते 1 कप्प आटे दे त्रै ढोडे बनी जंदे न मीडियम साइज दे। एह् दिक्खो, एह् चकले बेलने बेलियै, एह् गर्म पानी च गुन्नो ते फिर टुटदा निं ऐ ढोडा। जिन्ना मर्जी पतला बेली लैओ, फिर निं टुटदा ऐ। एह् ढोडा असें थोह्ड़ा कच्चा बरती ओड़ेआ हा ना, तां करी टुट्टी गेआ। कच्चा ढोडा जेह्ड़ा ना, एह् परतने नै टुट्टी जंदा। जे इक बक्खी दा शैल पक्की दा होऐ ना, फिर इसी परतो ते फिर निं टुटदा ऐ। एह् असें ढोडें गी कनका दा धूड़ा लाया हा ना, ते एह् तां करियै ढोडें दा रंग उप्परा ना थोह्ड़ा इ'यां चिट्टा चिट्टा जेहा लग्गा दा। ते जे मक्कें दे आटे दा धूड़ा लाए दा होऐ ना, फिर इं'दा रंग उप्परा इ'यां पीला पीला गै रौंह्दा, जेह्ड़ा चिट्टा चिट्टा सेही होआ दा ना, ओह् निं होंदा, पीला रंग गै रौंह्दा। मड़ो, साढ़े ते बनी गे ढोडे ते साढ़ा रेड़ू बी बनी गेआ। हून तुं'दी बारी ऐ, तुस बी बनाओ ढोडे ते कन्नै रेड़ू, ते ढोडे रेड़ुआ च भोरियै खाओ ते कमैंट करियै असेंगी दस्सी ओड़ेओ कि थुआढ़े ढोडे ते कड़ू कनेहा बनेआ ते साढ़ा कनेहा बनेआ, एह् बी दस्सी ओड़ेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी।